तो भाई राम राम सबनै। सुबह की टाइम आज 6, 6:30 का, और स्वागत है एक नए और व्लॉग में। और अभी उठा ए हूँ मैं, और आज भैंस नै सुबह सुबह शूट नहीं कर पाया, मैं ना उठा था तब तक ये थे, ठुट्ठी तोड़ दी पहले तो सींग में उड़ जाके, और फिर भाज गई पीछे इनकी करा में। मम्मी लेके आई, मैं तो उठा जब ले आए थे ये। चलेगी रोहतक? हैं? नहीं। क्यों? उरे लखा के बात करा रहे हैं। न्यू नीचे मुँह क्यों गडोरी है? चाल तू भी। मम्मी, तू आ जाइयो फिर ऑटो में, अन्ना छोड़ जाऊंगा, छोड़ के मैं उल्टा आ जाऊंगा। फिर भैंस का तो बता दे, के हुआ तेरे किधर का? भरोटा तो पड़्या है अड़े, एक भैंस है, खून पी रही है। आज मैंने सुसरी यहाँ थी ठूठी, यहाँ करवा दी। इससे बात के मारे मम्मी कह रही थी कई दिन तक, पहले वह सींग मारे इसमें, आज दूर करा दी। और मम्मी के दांतां का वो चढ़वा के ल्याणी है कैप, कुछ जाड़ चढ़ेंगे नहीं दांत, एक दो दांत चढ़ना है। इस मारे जल्दबाजी में बाहर होया रे माँ, ठूठी ठाठी टूटनी, वा फिर लगवानी पड़ी। नहा ले, तू तैयार हो ले, मैं तो 2 मिनट लाऊंगी। मैं भी 2 मिनट लाऊंगा। फिर तू देख ले, तू ना लाओ ना, 2 मिनट रोक दादा मत रहा है। और बगीची में भाई बस होण लाग रही है। मम्मी और ये जावे है रोहतक। मम्मी और जावे है आज रोहतक। मम्मी मेडिकल में। दांतां का करवा के आऊंगी आज। धूप इतनी तेज हो रही है, बुरा हाल कती। दांतां की सफाई, दो ये जाड़ लिकड़ रही है, चढ़वाऊंगी। कैप सारे चढ़वा न्यू के न्यू हैं, दो जाड़ लिकड़ रही है। कैप चढ़वा के आऊं मम्मी, आज देखो, आज चढ़ जाएंगे, के रहेगा? ना, कई दिन ला देंगे बेटा। देखते हैं। 2-3 दिन ला देंगे। और मैं इतने घर अकेली रहूंगी। भाई, टाइम हो चुका है सुबह के 9 और मैंने सारा काम वाम निपटा दिया, नहा भी चुकी हूँ। मैंने काम तभी निपटा दिया था, तब मम्मी गई थी, झाड़ू निकाल दी थी, बर्तन वगैरह साफ कर दिए थे, रोटी बना दी थी, सिर्फ पोछा रहा था, वो भी कर दिया। मैं नहा भी ली और बस हो चुका काम। मम्मी हॉस्पिटल में गई है दांतों का वो करवाने, थोड़ी देर में आने ही वाली होंगी या पता नहीं क्या होगा। लेकिन मेरे पास कॉल आई थी मम्मी की, वो आधार कार्ड यहीं पे भूल गई, बोली कि आधार कार्ड भेज दे। फिर मैंने आधार कार्ड भेजा मम्मी उनके पास। तो अभी कार्ड कूड बनवा के मम्मी लाइन में होगी, कुछ और होगा तो देखेंगे मम्मी किस टाइम आएगी, तब तक मैं अकेली हूँ। देखते हैं, मैं अकेली तो कुछ कर ही नहीं सकती, तो भाई मैं थोड़ी देर लेटूंगी। मेरी मम्मी ने बोली, तेरे पापा तो कई फोन कर लिए यार, फोन ना, ना मिलते। आड़ै है तू इतने? हाँ। मम्मी आ ली, 1 बजे आई है राज मम्मी। 1 बजे? और पा 1 बज गया। ये पापा लेने जावे हैं स्कूटी पे। बाहर है, बाहर पापा। हाँ, न्यू कहते हैं, भट्ठे कहना, किथे भट्ठा? इतना टाइम मम्मी। हाँ, चक्कर आ गया पापा। क्यों मर रही है घाम में? ले। आ जाए, बता धूप है। इतनी हाल में तेरा पापा खंदा दिया, मैं तो दूध पीने लगी थी। ओ। मेरी मम्मी ने बोली, कई फोन कर लिए, तेरे पापा के फोन ना मिलते। मम्मी आ गई है। ये कार्ड, रूम नंबर 7, सुनीता 56। ट्यों ट्यों। और मम्मी खाली गई थी, खाली आ गई, पन्नी में कुछ भी नहीं लेके आई। मम्मी खाना खाण लाग गई आते ही, चाय बनवाई थी और शाम की मम्मी की सब्जी रह रही थी, वह सब्जी और रोटी। भाई जी रगड़ गया, हम तो एक कति गर्मी में जी दुखी हो गया। अरे मैं फिर किमे खाण का तो ले आते। तू नाटगी फिर यार, तो इसी जगह तुम भी। अच्छा, मैं न्यू कह दूंगी, मखा मम्मी आप डॉक्टर का मत जाओ, आप ना जाओ मैं डॉक्टर का। फिर मैं सोनू ने बोला, मम्मी तू तो मैं आप ले आऊंगा अंता, और तो कह है। तू दुखी ना हो अगला। मैं कदे ऑटो चाल पड़ा है, 5 मिनट रही थी ऑटो चालण में। जब देख लेंगे शाम ने भी के लेके आवेंगे। जो तू मंगाओगी, वो लेके आओगा। किमे मंगाइए, जूस पीणा हो, बता। सेब धरी खा ले ने, प्रिया का उधर ही रहे सेब। ना। मम्मी आई थी, आकर चा पी, रोटी खाई, सब कुछ करा ते सो गई मम्मी। और मम्मी ने देख के फिर मन्ने भी नींद आ गई। है अम्मी? आपने देख के फिर, हाँ सच्ची एक बात और अम्मी, आप फोन क्यों धोरै कर रही थी, इतनी जोर जोर तै बोलो थे नानी? मैं भी न्यू करूँ, मैं जिब्बे उठ ली थी जब नानी का फोन आया, आप इतनी जोर तै बोलो थे। नानी भी न्यू रुक्के मारै थी, फोन में तै आवाज बाहर आवै थी। अरे 3 बज गए भाई, मम्मी भैंसा नुहावै है। मम्मी आई भी वैसे भी 12, 12:30 के आस, क्यों 1 बजे आई थी मम्मी भी। 1 बजे मम्मी आई थी, खाणा वाणा खाया, सब कुछ करया, इतने 2 बज गए होंगे। फिर हम सोए, फिर 3 बजे उठ लिए। किसी लागी मी? खोआ काढ़ रखा है बे। तो बढ़िया तो लागेंगी, मतलब जितने की आप चाह पियो ना। मैंने चाह तो पीणी नहीं, मैंने बेरा है। हैं, तो उतना दूध लेके और दूध दूध में उबाल के एक टोपा पाणी कोनी गेर रख्या। फिर और क्या लेंती? खीर ही बना लेंती बिना। मन्ने इसी बढ़िया लागे है, आप उसी ल्यो हो पतली पतली, है ना? एक नंबर बनी। देखियो कटोरे में भी कती न्यू दूध दूध लाग गया सारे के। सेब खा ले वहाँ। इब तो ये खाई है, खा लूंगी। जो या लाइन नहीं है, या कटोरी लाइन, इस तै आध थोड़ी सी ऊपर थी जितनी मैंने खाई। एक सेब डेली खा। कै ग्राम खून था तेरे में? रिपोर्ट आई? 14। खून तो बतेरा फिर। फिर ये हाथ मोटे क्यां तै ना होते, ये क्यों ना होते फिर? इब न्यू कर, आधी इब खा ले सेब और आधी फिर शाम को खा लिए। सुबह खा सकते, मेरा ना बासी खाओ ना, वा लग गया करा। ठीक है मैं। और मैं छानी घेर आऊँ इतना, एक घूंट चा बना दे, मेरा सर में दवाई चढ़ रही है, मेडिकल की सी लूंगी। ठीक है सर। 3 बजे चा पी ली, रिव्यू न्यू को दवाई चढ़ रही है। तीन का कोट है, पी ली। फिर न्यू कह दो, दो में तो पी ली, फिर न्यू कह दो, एक खा दिया, बेशक ना मैं तीन में पीऊँ, दो में पीऊँ। साची बता, कितनी पीऊँ मैं इब? तीन। आधी, ना चा, एक का घूंट ल्यूँ, कम नहीं करदी कती। कम। मतलब भरया मग्गा पी जाया करती मैं, गलगा मग्गा तो पीणा ही पीणा। इब तो कती एक कप पीऊँ। बात होड़े आली ना मम्मी। एक ते एक बै लेवे एक मग्गा, एक फिर तीन बै लेवे। जब भी न्यू पिया करदी दो बै। तीन बता दे, देखो राई तो सर में दर्द हो रहा था, घणी भूंडी गर्मी थी, घोट कसूती, जी दुखी हो गया उधर। बनाओ। जा तो। मम्मी उधर वो लगावे मच्छरदानी भैंसा की, दाल मैं बणा आई, फिर हम चूल्हे पर रोटी बनावेंगे। मम्मी रोटी बनावे हैं और मम्मी ती मैंने बेला ल्या के दिया, मम्मी कटोरा में रोटी ना दिया करती, फिर भी मैंने बेला ल्या के दिया, मम्मी इसमें धर लियो। मम्मी ने आड़ै धर के छालना और छालने पे रोटी धरण लागी है अम्मी। ठंडी हो जाएंगी, पसीजा कोनी फिर। समझा करो तुम। समझा अम्मी, हम समझ गए अम्मी। और दाल छोंक दी तने? दाल तो छोंक दी, और तो किमे कोनी, सब न्यू कहवे निधि तने शर्म नहीं आती, तेरी सासू रोटी बनावे, तू बैठी बैठी देखे। ए बेटे, बालक सही बपोणी ना आती, या करड़ी कर दे है, फिर तेरा अंकल तो तबती ना। और फिर सोनू भी न्यू कहे, काने करड़े कर दे, मम्मी रोटी रोटी तू पो दिया कर। तू बेगा दे दे है, बैठी बैठी घाल दी हूँ, आग चालू कर दे है। बता के घटेगा मेरा? सस सीख लेगी, बालक सही है, साल कितनी हुई, 19 साल की। तो फिर ये आज फिर लेके आए हैं, हमने तो कुछ ना मंगवाया था, एक दही दही कही थी, पता ना के के लेके आए हैं। इसमें पालक है। हाँ। पालक और हरी मिर्ची। पालक कही थी मम्मी ने। इसमें दूध भी लेकर आए हो के? ये लस्सी है दो। दो लस्सी, एक दही। और इसमें? सेब। इन सेबां तै ना कती भीतरला भर दिया मेरा। ये भी इतनी रात ने के करो? लवर के फोटो आ रहे, लवर देखो। अच्छा, लवर है, मैंने सोची लवर होगी कोई। माँ कौन सी लवर होगी? हैं? ये शॉप है गांव के लड़के की, वो भेजता रहा है। अच्छा, फिर ये और मम्मी उड़े सोवे हैं। आज पापा बाहर सोए क्योंकि पापा व्लॉग को करते हैं यहीं पे एंड। पापा अंदर क्यों ना आए, पहले ये बताओ। बहुत सारा प्यार देना, लाइक, शेयर एंड चैनल को सब्सक्राइब जरूर करना। और भाई प्लीज शेयर करना, बेल आइकन को दबाना। बेल आइकन को दबाना। और पापा बाहर कहाँ सोए हैं? बाहर है पापा। अंदर आओगे, होका पीने। Okay, bye bye.